मधुबनी जिला घर बा बोलो कौन सा के डर बा बोलो कौन सा के डर बा दरभंगा जिला घर बा ये कौन सा के डर बा जाति जाति कवल तू करवाए नाती मर जाइबा तू एही जरही ठाठी अपने आप के बड़ा गुंडा समझत रखा जाति जाति कवल तू करवाए नाती मर जाइबा तू एही जरही ठाठी की रंगदार हो गया ता खाली तोहरे भरम बा मधुबनी जिला घर बा बोलो कौन सा के डर बा दरभंगा जिला घर बा ये कौन सा के डर बा मधुबनी जिला घर बा बोलो कौन सा के डर बा म्यूजिक बाय डीजे उमेश शुक्लपुर बाजार। केहू के महिरा नदारी बरियारी चले नहीं हमाज हो सच कहे सुन रे बतिया है हिया रंगदार रे दरभंगा जिला घर बा केहू के महिरा नदारी बरियारी चले नहीं हमाज हो सच कहे सुन रे बतिया है हिया रंगदार रे खाली करला बड़ाई लागे तोहरा ना शरम बा मधुबनी जिला घर बा बोलो कौन सा के डर बा दरभंगा जिला घर बा ये कौन सा के डर